दोस्तों ईद जो ॿियो ॾींहुं आहे ऐं ॿिए ॾींहं में मां तव्हांखे घुमाइण वारो आहियां गगर फाटक। सो हींअर मां पंहिंजे दर ते बीठो आहियां ऐं हीअ मुंहिंजी मोटरसाइकिल आहे। हिन ते तव्हांखे गगर फाटक जो विज़िट कराइबो, गगर फाटक ॾेखारिबो ऐं हींअर अचो त गगर फाटक हलो। गुलशन हदीद जा मंज़र तव्हां ॾिसी रहिया आहियो। ईद जो ॿियो ॾींहुं ऐं क़ुर्बानियूं हलनि थियूं जिते किथे। दोस्तों ये रस्ते में ही आहे अल ख़िदमत हॉस्पिटल, जेकी गुलशन नदी में तमामु घणी मशहूरु आहे, वॾी हॉस्पिटल आहे ही ऐं हुनजी मस्जिद आहे साम्हूं। हिते कासाई वेठा आहिनि। अॼु ॿियो ॾींहुं आहे ईद जो, कम तमामु लॻा पिया आहिनि। ॾिसो हवा छा हाल आहे? ख़ैरु ख़ुशि तबियत सही आहे? हे ढोरनि जा रसा वसा आहे, अञा ताईं लॻो पियो आहे वॾ ठाह। हवा छा हाल आहे? ख़ुशि आहे? ख़ैरु ख़ैरु ॿकरी कुटी अथई? ढोर आहे छा आहे? पाॾो आहे। कुआड़ीअ बि इस्तेमालु कंदा आहियो छा? कंहिंजो कात जो? हा, हे पंहिंजो गोश्त अथई? अच्छा सही आहे। घणा ढोर कुठा अथई? 15। ऐं हुनजो घणो ॿकरीअ जो घणो वठंदो आहे या हुनजो वॾे गोश्त जो घणो वठंदो आहे? वॾे ढोर जो का हुन कोण जा? तव्हां माना हुनजा हेल्पर आहियो? अच्छा हा, ही ॿियो ॾींहुं आहे ईद जो ऐं ॾिसो ही गुलशन नदी में अल ख़िदमत हॉस्पिटल जे साइड में ही लॻा पिया आहिनि दोस्त। हे कासा आहिनि सभु, हाणे पंहिंजे हिसे जो माना गोश्त, ईअं न उस्ताद? हा न। सो ही हेल्पर आहे, हुनजो हिनखे गोश्त मिलियो आहे पंहिंजो, ही पंहिंजो हिसो कटे थो पियो। हाणे अचो त गगर फाटक वधूं। हीअ मुंहिंजी मोटरसाइकिल आहे। ही हिते मुस्लिम कोचिस वग़ैरह जेके बीहंदियूं आहिनि उहे ही हुनजो अॾो आहे, मुस्लिम कोच तव्हां साम्हूं ॾिसी रहिया आहियो। हीअ बि गुलशन नदी जे आख़िरी कोने में बीहंदी, आख़िरी कुंड ते। ही असां चढ़ी वियासीं साईं तव्हांजो नेशनल हाईवे ते। ही नेशनल हाईवे जो रोड आहे। ईद जो ॿियो ॾींहुं ऐं टाइम 1 थी रहियो आहे मंझंदि जो। दोस्तों ही जेको बि तव्हां एरियो ॾिसी रहिया आहियो, टोटल जेको बि आहे वेंदे हो हुन कुंड ताईं जिते नज़र खुटे थी। नेशनल हाईवे ते खॿे पासे ॾांहुं हिनखे सूमार ॻोठ चयो वेंदो आहे। सूमार ॻोठ आहे ऐं उनजे बिल्कुलु साम्हूं जेके दुकान तव्हांखे इहे बंदि नज़र अची रहिया आहिनि, इहा मच्छी मार्केट आहे। हितां होलसेल ते जेके मोहाणा मच्छी खपाईंदा आहिनि रेड़नि ते, उहे मच्छी खपाईंदा आहिनि। सो वरी असां हलूं था पंहिंजे सफ़र रवां दवां। ख़बर आहे गाॾी था तो वञनि बरसाति जे पाणी मां, हाल अहिवाल वठूं। उस्ताद छा हाल आहे? हे बरसाति जो पाणी आहे न, गाड़ी किथां जी आहे? गाड़ी कहाँ की है? गाड़ी किथां जी आहे? सही सही आहे। बरसाति जे पाणी मां गाॾी धो था, माना सर्विस केतिरे में पवंदी आहे? हूअं सर्विस अगरि कराइजे गाॾीअ जी? अच्छा हूअं केतिरा वठंदा आहिनि सर्विस जा पैसा? 700-800 वठंदा आहिनि। तव्हां हितां जा आहियो या? सही, हिन सूमार ॻोठ जा? अच्छा अच्छा सही आहे। तव्हां माना मज़दूर आहियो, हेल्पर? सही सही। अॼु सर्विस स्टेशन बंदि लॻी पई आहे, तंहिंजे करे बरसाति जो पाणी बीठो आहे। उन मां ही दोस्त जेको आहे सो 700-800 रुपया बचाए ऐं गाॾी जी सर्विस था कनि। ज़िंदगी रंगा रंगीन है दोस्तों।
के अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि जेके ज़िंदगीअ खे ब्लैक एंड वाइट कयूं वेठा हिकिड़ो कलर। सो ज़िंदगीअ खे ब्लैक एंड वाइट न कयो, ज़िंदगीअ मां मज़ो माणियो। हीअ नज़ारा, हीअ रोड, वण ॿूटा, इहे सभु असांजे लाइ आहिनि। ॿ ढोर वण जे हेठां ॿधा पिया आहिनि ऐं हमरा वेठो आहे। उन खां पुछूं था इहे खपाए थो छा थो करे, या कंहिंजा वरितल आहिनि। ऐं गऊं ई आहे ऐं मेंह आहे। हमरा माणी थो खाए। हवा छा हाल आहे? तबियत सही आहे? ख़ुशि ख़ैरु? माफ़ु कजां यार, खा खा। हे ढोर तूं जान खपाए थो न खपे आदि छा? खपाए थो घणे? 170 ॿई या हिकिड़ो? में गऊं में? अच्छा इहा वछा। वॾो वज़न केतिरो हूंदसि? चलो सही आहे सही आहे। तव्हांजो नालो? मुनीर। पाण केरु? लाशारी। हितां जी हितां जा आहियो? सही सही भाऊ, इहो मुनीर नालो आहे ऐं लाशारी आहे। ऐं 2 ढोर बीठा अथसि ऐं रोड ते ई बीठा अथसि। खपाइण जे मुंड में आहे। 170 न? 170, 1,70,000 हिन वछ जी क़ीमत अथसि कारीअ जी। असां पाण हुआसीं गगर। सो हलो जंहिंखे नालो हींअर ज़हन, हा बाबा बोरी हिनखे चयो वेंदो आहे, दरगाह बाबा बोरी। सो इहो अगरि वापसी अगरि टाइम मिलियो त पोइ हिन जी बि थोरो वीडियो भरे ऐं तव्हांखे ॾेखारींदासीं बाबा बोरी। छठो 67 ससी टूल प्लाज़ा, 1.5 किलोमीटर हैदराबाद, 160 सुपर हाईवे। हाँ दोस्तों, हींअर 2 रस्ता आहिनि। सिधो ई सिधो जेको मां आयुमि रस्तो वठी सिधो सिधो ठठे ॾे थो वञे, ऐं जेको हीउ रस्तो आहे इहो थो वञे सुपर हाईवे ते। हीअ त नेशनल हाईवे ते पाण बीठा आहियूं ऐं हीअ जेको आहे सुपर हाईवे ते थो वञे। वण जे हेठां कुझु माण्हू मुसाफ़िर सुता पियल आहिनि। हिननि खां हाल अहवाल वठिजे, काॾे वेंदव ऐं छा गाॾी वाॾी आई आहे या न, कंहिंजे आसरे वेठा आहियो। अचो त मालूम आहे। दादा छा हाल आहे? ख़ैरु आहे? ख़ुशि आहियो? काॾे था वञो? गाॾी न मिली आहे छा? काॾे तयारी आहे? किथे? नूरानी ते। वो गाड़ी बुकिंग है या? अच्छा तव्हां हितां जा ठठे जा ही आहियो या ॿिए पासे जा? कराची कहिड़े पासे? खुई ॻोठ जा? पोइ तव्हां हर साल वेंदा आहियो या? अच्छा अच्छा सही। घणा माण्हू हूंदा आहिनि गाॾी में? 10-15। ही भाऊ जन नूरानी ते तयारी न, ईद जो ॿियो ॾींहुं आहे ऐं हर साल जेको आहे त नूरानी ते वेंदा आहिनि। ईअं? तव्हांजो नालो? अब्दुल रहीम। पाण केरु? कलमती बरोच। महिरबानी अदा, महिरबानी कुर्ब। ये हर साल ईद जे ॿिए ॾींहं ते वेंदा आहिनि नूरानी। वेठा हुया, मां चयो पुछूं। मोटरसाइकिल वारो स्पीड में थो हले, को आस्तड़े मुंहं खां। बरसात जे करे सावक लॻी पई आहे। अच्छा ही दोस्तों जेको अथव मलीर डेवलपमेंट अथॉरिटी, हिते भी प्लाटिंग थिए थी गगर वारे पासे। सुठो एरिया है। साम्हूं ही साम्हूं ससी टूल प्लाज़ा। गगर का पहिरियां ईंदी आहे ससी टूल प्लाज़ा।
परे परे खां जेके आयल आहिनि माण्हू ही पाणी वाणी पीअनि था। फाटक पाण पुॼी विया। मुख़्तलिफ़ दुकान केले जूं होटल मस्जिद वग़ैरह गगर फाटक ही आहे जेको तव्हां ॾिसी रहिया आहियो। गगर फाटक ईद जो ॿियो ॾींहुं ऐं माण्हुनि खे भला भला सुठा सुठा कपिड़ा पातल आहिनि। दोस्तों ही जेकी आहे गगर जी मेन बाज़ार आहे न, गगर जी जेकी मेन बाज़ार आहे हिते मेन बाज़ार में ई तव्हांखे सब्ज़ी वारो मिलंदो, केबिन वारो ऐं इलाही मार्केट आहे जीअं मार्केट हूंदी आहे। फ्रूट वारा अंबनि वारा बीठा आहिनि। अॼु थोरी गर्मी आहे ऐं साम्हूं कम ते जूस वारो बीठो आहे। मुंहिंजी दिलि चवे थी त मां कमंद जूस जो गिलास पियां। गाॾी हिते बीहारजे ऐं पाण हलिजे कमंद जो जूस पीजे। अस्सलाम वालेकुम यार, ये छोटा गिलास तो देना एक। गगर मार्केट बर्गर वारो ज़बरदस्त आहे। 50 रुपये ॾिनो आहे। कितने का है गिलास? 20 का 50 ॾिनो आहे। ये वापस मिलिया। सो चढ़जे वरी पंहिंजी भटारीअ ते मोटरसाइकिल ते अॻियां जेके बि आहिनि नज़ारा वठायूं तव्हांखे। इहे दोस्तों मेन बाज़ारियूं जेके मां तव्हांखे ॾेखारींदो आयो आहियां। दुकान काफ़ी सारा बंदि लॻा पिया आहिनि। ईद जो ॿियो ॾींहुं आहे। किन क़ुर्बानी कई हूंदी, कोई माइट मिट वियो हूंदो। साम्हूं बस आहे, माण्हू वञनि था घुमण। ऐं ॿियो बि हिकिड़ो मां तव्हांखे मंज़र ॾेखारियां। साम्हूं ट्रक ते माण्हू घुमण वञनि था। ॾिसूं पुछी त काॾे था वञनि। हवा हे काॾे था वञनि? अदा ही काॾे था वञनि? किंजर झील। अच्छा, किथां खां निकिता आहिनि दोस्त? किथां खां निकिता आहिनि? अच्छा, ओड बस्ती का। ये किंजर झील था वञनि दोस्त, सभु पाण में ई आहिनि। सो किथे किथे स्टाफ मिलेनि थो त बीहनि था, कुझु ख़रीद कनि था, का बोतल को पाणी वग़ैरह ईअं न। गर्मी आहे हिन जे करे। सही सही, गर्मी आहे। किंजर झील था वञनि सभु वेंझण। ठीकु आहे, महिरबानी अदा। ॾिसो ही आहे गगर फाटक जी पुल। ऐं हीअ गगर फाटक जी पुल ख़तमु थींदे ई गगर फाटक ख़तमु थींदो। हिकिड़ो कुराड़ो वेठो आहे। अस्सलाम वालेकुम। चाल आहे चाचा? ख़ुशि? तबियत सही आहे? हीअ छा आहे, मस्जिद जो चंदो? ओ हीअ साम्हूं
जी कमरे में नथा मापे न अच्छा इहो माना मस्जिद आहे जंहिंजो हिकिड़ो कमरो आहे सही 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 हवाए मदरसो ॾिसो चाचे जन ठाराइनि था हवाए बिस्मिल्लाह क़बूल पवे महिरबानी ये चाचे जन मदरसो ठाराइनि था हुनजे लाइ चंदे लाइ वेठो आहे ही मेन पुल ते घगर वारी ते दोस्तों तमाम हवा ज़बरदस्त हली रही है शायद आवाज़ भी सही न अचे माइक भी ना है जंहिंजे करे थोड़ो माज़रत हींअर मां गगर वारी पुल ते ही बीठो आहियां ये गगर वारी फाट ॾिसी सघो था तव्हां पुल ये हेॾां कराची जा माण्हू ईंदा आहिनि ऐं जेको हिन जो ॿियो पासो आहे ही छटो खारो दाबेजी वारे पासे ॾे वेंदो आहे ऐं साम्हूं साम्हूं इहो धुओं जेको तव्हां घर ते ॾिसो था इहो पॉडकास्ट में सॼो एरिया आहे हिते माना पॉडकास्ट मस्तियूं लॻी पियूं छोकिरनि खे ऐं दोस्तनि सां संगत हर कोई मस्तियुनि में लॻो पियो आहे अच्छा ही फाटक आहे मतलब ये स्टेशन है ये सिर्फ फाटक आहे फाटक जे करे माना ही मशहूरु आहे गगर फाटक तो अॻिते ॾिसिजे त अॻिते छा छा थो मिले असांखे गगर फाटक इहो पुल विचां को कट न आहे ऐं हुजणु न खपे छो जो हितां वरी माण्हू गुज़रंदा आहिनि त हादसे जो तमामु घणो शिकार थींदा आहिनि हिन जे लाइ पूरी पुल क्रॉस करे ऐं हिन ॿिए पासे ॾांहुं मुड़णो आहे वापसि दोस्तों ॿी हिकिड़ी शइ मूंखे नज़र आई ही काटुनि जा खोड़ा तव्हां ॾिसो था ऐं हलिजे हेॾे कोयलो ठहंदो आहे अलाए छा भट्ठा आहिनि मालूमात वठिजे ॾिसूं केरु आहे अंदरि काठियूं खोड़ा जो खोड़ा लॻा पिया आहिनि ही रस्तो आहे खटूं ख़ाली लॻी पियूं ऐं ॾिसूं था मथां कोई माण्हू मिली वञे न कोई कान्हे को आधा कोई आए दोस्त कोई कान्हे ही ॾिसो भट्ठा आवाज़ ते बि कोई न निकितो शायदि कोई कान्हे को न त मालूमात वठिजे हा त कोयलो घणे किलो आहे या छा हिसाबु किताबु आहे ख़बर पए हा पर ईद जो ॾींहं लॻा पिया आहिनि सो हलिजे अॻिते